जी स्टूडेंट्स इंग्लिश बुक आहे पाण वटि क्लास सेवंथ जो सिक्स पॉइंट वन यूनिट पंहिंजो हले पियो प्रीवियस वीडियो में जेका क्वेशन एंसर्स वारी एक्सरसाइज़ हुई उहा पाण करे छॾी अगरि तव्हां वटां उहो वीडियो मिस थी वियो आहे त चैनल जी प्लेलिस्ट में वञी करे तव्हां उहो ॾिसी सघो था हाणे पाण वटि एक्सरसाइज़ नंबर नाइन आहे उनमें पाण खे ॾिसूं कहिड़ो टास्क मिलियलु आहे वी कैन लर्न मेनी थिंग्स वैन वी रीड असीं काफ़ी शयूं सिखी सघूं था जॾहिं असीं था वर्क इन ग्रुप्स ऑफ थ्री एंड डिस्कस माना टिनि ॼणनि जे ग्रुप में तव्हां वियो ऐं डिस्कस कयो ॻाल्हि ॿोल कयो वॉट यू थिंक इफ द मेन थिंग वन केन लर्न फ्रॉम ईच न्यूज़ आइटम हाणे जेके पोयां न्यूज़ आइटम वटि जेके पां पढ़िया पंज खनि उन मां पाण ॾिसंदासीं त कहिड़ी अहम सिख्या आहे जेका पाण हासिलु करे सघूं था जॾहिं पाण उन पढ़ियो त राइट वन आर टू

ईचदड़ इलाही ज़िंदगियूं बचाए सघजनि थियूं जेकॾहिं माण्हूअ खे ॿिए जी मदद कनि इहा ऑप्शन टू आहे चिल्ड्रेन शुड लर्न हाउ टू स्विम ॿारनि खे सिखणु घुरिजे त कीअं तरिजे या ॿारनि खे तरणु जेको उहो सिखणु घुरिजे हिन न्यूज़ आइटम में छा थियो कुझु ॿार जेको आहे जेके बरसाति वारो जेको तलाउ पाणी वारो उनमें किरी ॿुॾी वियो आहे ॿारनि कुझु माण्हुनि जूं रड़ियूं ॿुधियूं हिकिड़े ॿिनि ॿारनि खे बचायो इहा न्यूज़ हुई त हिन मां जेका मेन लर्निंग थींदी उहा इहा थींदी ऑप्शन नंबर वन वारी

टू एजुकेट चिल्ड्रेन अबाउट पाकिस्तान लिटररी हैरिटेज जेके मुनक़द कंदड़ हुआ मेले उनने जो उन्हनि हिकिड़ो बहितरीनु तरीक़ो चूंडियो जेको पाकिस्तान जो अदबी विरसो हो उन जे ॿारनि खे आगाही ॾियण जे लाइ उनजे बारे में ॿारनि खे ॼाण ॾियण जे लाइ हिकिड़ो उन्हनि बहितरीनु तरीक़ो चूंडियो तरीक़ो हिकिड़ो चूंडियो त जेके सेशन्स ॾियणा हुआ उन रूम्स जा उन्हनि नाला मुख़्तलिफ़ अदबी शख़्सियतनि जे हवाले सां रखिया हुआ त हिन जो ऑप्शन मेन लर्निंग आहे ऑप्शन टू थींदो हुते आंसर में ऑप्शन टू नंबर टी न्यूज़ आइटम जो जेको आहे पाण वटि वन शुड बी वेरी केयरफुल वैन गोइंग नियर वाइल्ड एनिमल्स यानी माण्हू खे ॾाढो मुहतादु रहणु घुरिजे जॾहिं हुनखे जंगली जानवर जे वेझो था वञनि मेनी विज़िटर्स गो टू द ज़ू एवरी डे रोज़ानो केतिरा ई सेह घुमण वारा जेको आहे सो ज़ू वञनि था ऐं हिन में पंहिंजी जेका मेन लर्निंग आहे उहो थींदो ऑपशन नंबर वन छो जो उहो जेको शींहें जो अटेंडेंट हो जॾहिं हुन जो फूड खणी वियो त हुन ते अञा अटैक करे छॾियो त हुनजे लाइ माण्हूअ खे ध्यानु रखणु घुरिजे जॾहिं को वाइल्ड एनिमल्स जे वेझो ऑप्शन एंसर में पा लिखा ऑप्शन नंबर वन वन मेन लर्निंग है नंबर फोर ए फाइव के पॉइंट पसूँ इट इज़ एवरी सिटीजन्स ड्यूटी टू रेज अवेयरनेस अबाउट हार्मफुल थिंग्स यानी हर शहर की जिम्मेवारी आक खतरनाक बारे में आगाही दे अवेयरनेस दे ऑप्शन टू में है डेंगी इज अ डेंजरस डिजीज डेंगी खतरनाक बीमारी है हम पट मेन लर्निंग वह ऑप्शन नंबर वन ही तो हर शहरी की जिम्मेवार कि जी हार्मफुल थिंग्स उन बारे में मान के अवेयरनेस दे ओके इहा न्यूज़ छाजे बारे में जेको डेंगी अवेयरनेस वॉक निकितो हो उनजे हवाले सां बि नंबर फाइव ते पाण ॾिसूं न्यूज़ नंबर फाइव न्यूज़ में छा थियो त जेका गैस फिलिंग स्टेशन हुई हुते गाॾियुनि खे बाहि लॻी वई हुई उनमें काफ़ी माण्हुनि जी डेथ थी वई हुई औरत ॿार हुआ हाणे हिन में छा थो चए ऑप्शन मेन लर्निंग में नंबर ऑप्शन नंबर वन में चए पियो पाण खे वन शुड नॉट डू एनीथिंग देट कैन स्टार्ट अ फायर एट अ गैस आर पेट्रोल स्टेशन पाण खे अहिड़ी का ऑप्शन न करणु घुरिजे जंहिंसां गैस स्टेशन ते या पेट्रोल स्टेशन ते बाहि लॻे या ऑप्शन टू में जेका लर्निंग आहे उहा पाण खे चए पियो पीपल शुड सेव देम सेल्व्स फस्ट वेन दी एस अ फायर माण्हुनि खे पंहिंजो पाण खे बचाइणु घुरिजे पहिरीं जॾहिं बाहि लॻे त हिनजी मेन लर्निंग आहे ऑप्शन नंबर वन पई थिए त पाण खे अहिड़ी शइ करणु ई न घुरिजे जंहिंसां जेका गैस स्टेशन आहे या पेट्रोल स्टेशन आहे उनखे बाहि लॻे ओके ॾिना हीअ एक्सरसाइज़ हुई पंहिंजो नाई नेक्स्ट जेका आहे उन में ग्रेमर वारो पोर्शन शुरू थिए फार जो यूज़ ऐं चैनल ते तव्हां फस्ट टाइम अचो था त चैनल ते सब्सक्राइब करे छॾियो ऐं नोटिफिकेशन जो, जो आइकान आहे बेल जो आईकान आहे हुनखे तव्हां क्लिक कयो त न्यू वीडियो अपलोड थिए थो त नोटिफिकेशन तव्हां अचे अदरवाईज़ अगरि तव्हांखे वीडियो मिस थी थो वञे त चैनल जी प्लेलिस्ट में वञी करे उतां ॾिसी